न्ह्यःने हिमालयन ग्लोरी इंग्लिश स्कुलपाखें छपु धिमा नृत्य स्वयेगु जुइ। हुलाप्याखं, हिमालयन ग्लोरी इंग्लिश स्कुल। थ्व धिमे नृत्यया स्यनामि खः रोशना बाती, पिब्वमा हिमालयन ग्लोरी इंग्लिश स्कुल। प्याखं म्वत रुक्साना ध्वंजु, रिन्छेन लामा, भूमिका जरेजु, सक्रिदा सुवाल, प्रसन्नता प्रधान नौला, सन्दिष्टा सुवाल, मन्जिला फाँजु, इदिल खर्बुजा, क्रिस्टल गारु बाँसुरी पुयादी, अथें तुं निशान घतुवां धिमय् थंदी, अथें तुं मिराज शिल्पकारं धिमय् थंदी, विराज शिल्पकारं भुछ्याय् थंदी, आर्सल चगुथिं धिमय् थंदी, तथा हरिश शिल्पकारं सिछ्याय् थंदी। व नं लिपा झीगु ज्याझ्वः कथं प्रभात इंग्लिश स्कुलपाखें ए प्रदेश सरकार नांयागु कर्णाली प्याखं स्वयेगु जुइ। वय्कःपिन्त तयारी अवस्थाय् च्वंदेत इनाप याये। अले व नं लिपा अमर ज्योति स्कुलपाखें बारासी हुलाप्याखं स्वयेगु जुइ। अले झी व नं लिपा आस्था सांस्कृतिक परिवारयागु लाँपु म्हसीकी नांयागु नाटक स्वयेगु जुइ। अथें तुं थौंयागु ज्याझ्वःखय् अले श्रमिक कला सदनपाखें कलाकृति संस्कृति नांयागु हुलाप्याखं स्वयेगु जुइ। अले सिम्प्लेक्स ब्यान्डयागु देय्‌या निंतिं क्रान्ति खःसा नांयागु हुलाप्याखं स्वयेगु जुइ। व नं लिपा झी किकम्पा सांस्कृतिकयागु पाहां हुलाप्याखं छपु नं स्वयेगु जुइ। अले झी श्री नासः हइमा बाजाखलःपाखें फ्युजन प्याखं छपुया नं हुलाप्याखं स्वयेगु जुइ। अले व नं अन्तिम प्रस्तुति, लिपांगु प्रस्तुति महालक्ष्मी दथु त्वचायागु उखे थुखे चाचा हुल ख्यः जुल नेपथ्यया ख्वया जुल नेपथ्यया हुलाप्याखं स्वयेगु जुइ। थौंयागु झीगु ज्याझ्वः थुकथं दःगु छिकपिन्त ब्याकाच्वना। धक्की उलदेत पासापिन्त इनाप याये। झीसं स्वयेतांगा हिमालयन ग्लोरी इंग्लिश स्कुलपाखें छपु धिमे नृत्य। व नं लिपा झीसं स्वयेगु जुइ प्रभात इंग्लिश स्कुलपाखें ए प्रदेश सरकार नांगु कलाली प्याखं। व नं लिपा आस्था सांस्कृतिक परिवारपाखें लापु म्हसीके नांगु नाटक झीसं स्वयेगु जुइ। व नं लिपा कला कृति संस्कृति नांगु हुला प्याखं श्रमिक कला सदनपाखें स्वयेगु जुइ। व नं लिपा सिम्प्लेक्स ब्यान्डपाखें देय्‌या निंतिं क्रान्ति खःसा नांगु हुला प्याखं स्वयेगु जुइ धाःसा व नं धुंकाः पाहां नृत्य छपु स्वयेगु जुइ किकम्पा सांस्कृतिकपाखें। अले श्री नासः हैमा बाजा खलःपाखें फ्युजन प्याखं छगू नं स्वयेगु जुइ। अले दकले लिपा महालक्ष्मी दथु त्वःचापाखें उखे थुखे चाचा हुल ख्वया जुल नेपाः देय् नांयागु हुला प्याखं नं स्वयेगु जुइ। झीसं स्वयेतांगा हिमालयन ग्लोरी इंग्लिश स्कुलपाखें छपु धिमे प्याखं। वय्‌कःपिं तयारी यानाच्वंगु दु। प्याखं म्वत तयारी जूगु अवस्था दु। यक्व यक्व सुभाय् हिमालयन ग्लोरी इङ्ग्लिस सेकेन्डरी स्कुलत थ्व प्याखं।